पहले बानी टाइट करबाइट देके आव कहतानी इनवाइट देके पहले बानी टाइट करबाइट देके आव कहतानी इनवाइट देके हमर चीज बापा भीतर काहे करेला छहितर दोसर गहकी से आज लेना मिल भइल बा असली माल ताहर असली में बाटे अच्छा ई नैहरे में सेल भइल बा असली माल ताहर असली में बाटे ई नैहरे में सेल भइल बा बोला ना। अरे ऐसा बात नहीं है। म्यूजिक बाय जॉनी जॉनी जॉनी। बुझ जनी हमरा के तू तब कलोल हो अच्छा। सब जानतानी ताहर नैहर के पोल हो ए हो तहे तहे भरल बाजा वनिया में पानी कोइले नइखे कतहूँ ए रजऊ नदानी तो कबो उल्टा सीधा कतहूँ ना खेल भइल बा असली माल ताहर तसली में बाटे कि नैहरे में सेल भइल बा असली माल ताहर तसली में बाटे कि नैहरे में सेल भइल बा। अर्जुन केला से करेलू छही तो कहता रे आलम चीज बना पबीता अखरा जवानिया पो मारल नइखे मारा का लागल नइखे जौनी कोनो लइकन से हारा का भले कतनो कुंवर में झमेल भइल बा असली माल ताहर तसली में बाटे कि नैहरे में सेल भइल बा असली माल ताहर तसली में बाटे कि नैहरे में सेल भइल बा कुछो बोलेला।